माँ, तन्नै भाई का ब्याह करण में घणी तावळ तो नहीं कर दी है? क्यां तै? क्यां तै के? वो जूनी का छोरा का ब्याह करया है, 25 साल का हो लिया। और बहू इतना धन ल्याई है, न्यू घर नै जगह नहीं धरण नै। भाई, म्हारे तो करम फूट गए। उस बिचौलन तावळ करी घणी। अक ब्याह कर ल्यो, ब्याह कर ल्यो, ना मैं के करूँ री बे? अरे या किमे कोनी ल्याई, देखिए तेरा ढूंढ खाली पड़या सै, ठीक सै, पड़ोस में ही अगला महीना फेर ब्याह है, देख लिए, उनका भी ट्रक के ट्रक उतरेंगे धन के। सोचूं तो न्यूए थी, अक धन आली बहू ल्याऊं, पर बेरा ना, ये नंगड़ कड़ै पल्लै पड़ गए म्हारे। या सिर्फ तगाजा अर तावळ सेधी तन्नै, ठीक सै? सही कह संदीप, तावळ करनी नहीं थी मन्नै। अरे मैं नाटूं था माँ, रुक जा, रुक जा, फेर तू क्यां नै मानै थी? तन्नै तो बहू चाहिए थी ना। अगले लठ दे रखा था जमा करड़ा। फेर कह देंदी, मेरा छोरा नाटै भी तो एक साल। नाट लिया रे, बेरा नी किसी पल्लै पड़ी सै। ले माँ चा। माँ, इसनै समझाओ ना कि मैं काम कर ले, न्यूए पड़्या रहे सारा दिन घर में। के समझाऊं? तेरा आगे का खाऊं हूँ ना, तेरा घर ना मांगण जांदा मैं, म्हारा घर ना खांदा हूँगा। या भाई बाप आली चलावेगी, सारां नै तो काम पै लगावेगी, मैं भी चली जाऊं के? यो सेधै है तन्नै घरां? काम की कोन्या कहती माँ। तो के कह? दो अक्षर सीख लेगा तो कितै लाग जाएगा। अच्छा, काम पै अक्षर सीखण जाया करें के पढ़ण जाया करें? अक्षर सीखण की कहूँ मैं तो, काम की माँ। नहीं ना, सारी हाण उल्टी बात ना लिया कर माँ, कदे सीधे मुंह भी बतला लिया कर। देख। तन्नै आवै सीधा मुंह बतला। करेलियां की ढाळ रंग बदल गई। पहले काम की कहो थी, दो अक्षरां की कहण लग गई। तो कहण लाग रही। एक तो जबान नै कंट्रोल में राख ले, के चपर चपर बोलण लागी सांत ही, म्हारै पसंद कोनी। ठीक सै, वो घी खत्म हो रहा है, घी ल्या दियो। तेरा बाप के तै ल्यान्दी, म्हैस बांध रखी होंगी उन्नै। मेरा बाप के तै क्यां तै ल्याऊं माँ, थारै के हो रहा है? बताऊं के? एक तो ठाडू ना बोलै मेरी माँ के आगै, ठीक सै? छोटा है ना, छोटा बन के रह, भाभी लागूं तेरी। भाभी लागै तो फिर न्यू सब नै खाण भाजैगी। मेरी बात सुन ले, तेरे तै कितनी बार कह रखी है, मेरी माँ के अर भाई के स्यामी बोलण की जरूरत नहीं है, नहीं तो तेरी जबान नै काट दूंगा। अरे तू स्यामी बोलण की बात करै है, या हमनै घर तै काढण नै हो रही है। के बोली माँ? घर तै काढण नै हो रही है? अरे या? हाँ, ऑर्डर मारै सै। इब या चीज खत्म होगी, वा खत्म होगी, जाकै ल्या कै दो। जणू इसका बाप नै ट्रक भर कै रुपये तार रखे हैं। अर न्यू और कह भाई, माँ यो किमे काम कोनी करदा, घर नै ठाली रही जा है। हाँ। मेरी बात सुन, के तो अपनी जबान पर कंट्रोल कर ले, नहीं मैं मेरे हाथां पर कंट्रोल भूल जाऊंगा। मन्नै किमे ना कही, न्यू ही कही थी घी खत्म हो रहा है माँ, वो ल्या दो, फिर न्यू कहोगे सूखी रोटी देवै है। तो थोड़ा बहुत तू एडजस्ट ना कर सकती के? मैं के करूं, मैं तो माँ नै ही बताऊंगी ना, किमे बात होगी तो के थमनै। तो तरीका होया करै बताण का। मेरे भाई तै के कहे तू? न्यू कही है, पढ़ लिया कर, कितै काम धंधा लाग जाएगा फिर। या तो लागी लेक्चर आ रहे। या सिखाओगी भाई बे हमनै के करणा है अर के नहीं करणा है। बूढ़ी दादी आगी ना। के बात है? म्हारै पैसे कोनी, भीख मांग के ल्यावां हां? हैं? जितना कहा जा ना, उतना करया कर, नहीं हाड़ तोड़ के बाहर ना लाऊंगा, समझी ना? चल। ले ले, क्यूकर देखै, मारण झोंटे की ढाळ आडी आडी। अरे सही ढाळ खेंच कर लिया कर, न्यू कामयाब कोनी होया। अरे मैं न्यू सोचूं हूँ, तेरा ढूंढ उजड़ जाएगा, ना इन्हें बना दूंगी ठीक। अरे बसा भी कौन सा दिया मेरा? बेइज्जती करवा रखी है, ब्याह के ल्याई जब, जब तक इसका बाप बड़ी बड़ी बात मारै था, मैं यो दूंगा, वो दूंगा, के दिया? ये संदूक पीपे दुनिया नै दे है। माँ, तेरी लिहाज बरत गया मैं, नहीं तो मैं लेकर ना आवर नहीं सुना। माँ, गाम में जितने ब्याह रहे हैं ना, सारां तै मोटरसाइकिल मिल रहे हैं, इसती साइकिल भी कोनी मिली। अरे तू चुप हो जा, तू मत ना जख्मां पर नमक लगावै, डट जा तू कई तरह। सही कह है, झूठ बोलै है यो। म्हारा ढूंढ देख, अर इनका देख। तो मन्नै क्यां तै सुणाण लाग रही हो बे? रेनू ए, ए रेनू। के कहो थे बाबू? ये प्रदीप कड़ै जा रहा है? बाबू, टेंट आळा का अर हलवाई का हिसाब करण जा रहे हैं वे तो। कोई काम था के? काम था उससे तै। चलो यो भी ठीक करया, खामखा इन्हें ब्याज लाग्या था। और फोन कर लियो और पूछ लियो कितनी देर में आवेगी। पूछ लूँगा बेटी। तू क्यां कै लाग रही थी? मैं तो रोटी बनाऊँ थी, ल्या दूँ के तमने? वो आ जा प्रदीप, फिर खा लेंगे। ठीक है बाबू, आ ही गए। के बात है, किस तरह टेंशन में हो रहा है? टेंशन तो कोनी बाबू, बाकी रपी रपी कम पड़ गए? ना, हिसाब सब का कर दिया। जितने लेट होए हैं ना, मन्ने तो न्यू लागे था कि अगले ब्याज ब्यूज लगावेंगे, लेकिन सारयां ने राजी सलाह तै बोला, भाई थारा ब्योंत सै ना, उस हिसाब तै, अर छोरी का ब्याह था, जितना खर्चा है मन्ने है ना, उतना ही जायज हिसाब करया बाबू। जो बात सुनी है ना, उस तै थोड़ी चिंता होगी। बात सुनी है? अरे बता दे भाई, मेरा भी जी बैठ्या जा है। उस दिन कन्यादान कोनी घाल के आया था हम परले पाना में? हैं। सुरेश की छोरी ब्याही थी वा। हाँ। 2 महीने हुए हैं ब्याह ने, फांसी घाल गी बतावें हैं। फांसी घाल गी? इब न्यू कोनी बेरा के बात थी के ना थी। इसा के दुख होया भाई छोरी ने? बाबू, आज की बात सै, जो उड़ै मैं ज्यादा पूछताछ करूँ ना, तो थोड़ा अच्छा कोनी लगदा। ना, या भी बात ठीक सै। फेर भाई, आजकल का बालकां बेरा ए ना के हो रहा है, गुस्से गुस्से में जिद्दे फैसला ले ले हैं। तमन्ना का फोन आए मेरे धोरै, 4-5 दिन हो गए। आप धोरै आया था? मेरे धोरै कोनी आया है। के तो फोन कर ले अर के जा आ। दोपहर पाछै देखूंगा बाबू, पहलां तो रोटी भी लेणी है, डांगर भी बाट देखेंगे। अर तू खड़ी खड़ी के देखण लाग रही है? रोटी राटी बणाई सै के ना बणाई? देखूं तो के थी जी, जी घबरा गया थारी बात सुन के। अर रोटी तो बणा राखी है, इब ल्या दूंगी। अर मैं न्यू कहूँ थी, तम एकले जाओगे उड़ै तमन्ना के धोरै, इस तै अच्छा उसने याड़ै ही बुला लियो, सारे मिल भी लेवांगे अर उसका भी जी राजी हो जाएगा, है ना बाबू? है ना बाबू तै काम ना चालै, तू करै बालकां आली बात। नई नई रिश्तेदारी है बाबू, इब्बे कोनी घालूं मैं, मैं मिल आऊँ बेबे तै, आगे देख लेंगे। अरे घाल तो लियाइए, अर जबरदस्ती करिए ना। मेरे हिसाब तै तो अच्छा कोनी लागेगा न्यू जिक्रा करना, बाकी मैं तमन्ना तै ही बूझ ल्यूँगा। हाँ, बेबे तै पूछ लिए। हाँ। वो बात कर लेगी उनतै। ठीक सै तो बाबू। अरे बेटी। हाँ बाबू। मैं रोटी पाछै खाऊंगा, दो घूंट चा बना ल्या, मेरे सिर में दर्द हो रहा है। ये इतनी चाह मत पिया करो, फेर बार बार मुँह गोलियां ही फाके मारोगे, अर गलदाई होगी। या चाह सेधै है नरना बासी। सिर में दर्द हो रहा था, मैं पी लूँ दो घूंट। सिर में दर्द तो मन्नै बेरा क्यां तै हो रह्या आपकै, बिना ए बात की टेंशन ले ही राखो। इस तै ना इतनी गोली खाए जाइयो बेशक भीतरले नै फूक देंगी ये। अर वो घास पड़वा दिया के धानां का? पड़वा तो दिया, रुपये ज्यादा मांगै है। उस दिन तो न्यू बोल्या मैं 600 रुपया में कुकर एक जणा जावैगा, अर इब न्यू कहै सारे 700 के हिसाब तै थे। मखा भाई कोई बात ना, न्यू कहा करैं काम करवाए रुपये नहीं रखने चाहिए। फिर खोल ली थी आप ने, खोल्या पाछै फालतू क्यूकर मांगैं भाई? ये बाबू किसे के में बड़ के लिकड़्या जा है, अगला बदल गया। करड़े काम हो रहे भाई इन मजदूरां के भी। आए माँ। हाँ। थोड़ी बहुत शर्म आवै के तमने ना? क्यां तै? देखिए, यो कबाड़ी आड़ै गेर राख्या, ये कट्टे, ये जाली, ये बोतल है, इननै कह दो कबाड़ी तै बेच दो, अर नहीं बेची जांदी, कोए कट्टां में घाल के छात पे गेर आओ, यार भूंडा लागै कोए बाहर का आदमी आ जाए तो। हाँ भाई, थारे घर में बहू आ रही, इब्बे भी मैं पीटूंगी एक धंधा। माँ, उसनै तो कोनी दिखदा, पर तन्नै तो दिखै है। मेरे तै ना होंदा इब काम, आप करेगी। फूड सीन उसनै लखणे कोन्या क्याहें का भी। फिर पकड़ के चोटी, न्यू कह दे यो सुंघा ले नहीं हटता है, अब बेड पे बैठी रहवै है, पो की टूक। थोड़े मारूं हूँ उसके, हैं? थोड़े मार ना माँ, यो न्यू कोनी हालत बनी पावै रे ढूंढ की। देखिए, पोछा मारी कै दिन हो जे हैं, ये दाग फर्श पे को। कोई ना, आ जाण दे, घेर के ना जा रही है, उसकी पकड़ के गुद्दी इस कबाड़ में दूंगी, सारा ठुआऊंगी यो। ए माँ, तेरे किमे बस का कोनी, ठीक सै? मेरी ताई बनती तो बात मारी जा, उड़ै तै कोनी रोकी जांदी। अरे कहाँ के बस का कोनी, पर मेरे बस का है सब किमे, बताओ। तेरी बहू के बस का कोनी, कबाड़ खिंडा राख्या घर में यो, के मना होंदा उस तै? के बात हुई? कबाड़ी की दुकान सै, न्यू कबाड़ खिंड रह्या, कबाड़ी का पाया करै न्यू खिंड रह्या। तो यो काम थम थोड़ा बहुत थम भी तो कर सको हो, दो हथेली मारो और कर दो काम। अरे, देख। यो लुगाई पतोहियां का काम, झाड़ू पोछा का, रै यो डंगां का। के बात भाई, ला दिया तेरे भी झाड़ा उसने काबू करण का? माँ, काबू काबू नहीं, पुड़िया घोल के प्या दी, किसे स्याणा सपटा पर ल्या के। देख ले के तावळा नै कही सै, अक थम भी कर सको हो यो काम। एक तो बुड्ढी रहगी अर एक नादान रह गया, हैं? अरे मन्नै कबाड़ में हाथ मारण की बात ना कही, उसकै दो हथेली मारण की बात कही थी। फिर नाम लेंदा उसका, तन्नै तो सीधी न्यू ए कही है, थम भी कर सको हो यो काम तो। अरे मन्नै उसकै दो हथेली मारण की बात कही थी कि यो काम थम भी कर सको हो। बदलै ना घणा, जो मैंने बात सै ना, वा बता। माँ, ये उससे का झूठा खा रहा है, रो बात का है। तुरंत बदल जा। न्यू यो बदला है, देख। अरे ओ पूला फूके, आ चोट्टा ने पाड़ के धर दूंगा हाथ में, समझ्या? दिमाग खराब मत करया कर। एक तो मैं तेरी बढ़िया खबर लेके आया हूँ। के खबर लिया है इसकी? किते और नुकसान करे है के किसे का? मैं न्यू कहूँ था। हाँ। इसका रिश्ता करवाऊँ। रिश्ता? हाँ, बढ़िया पैसा वाली पार्टी है। देख, मेरा थमने धक्का सा था, मरवा दिया। तेरी ससुराल तो ब्याह कोनी करूँ भाई, अरे मेरी ससुराल तो कोनी, मेरी ससुराल में ब्याह तो कभी कोनी तू। हाँ बरगी छोरी सै, नट बरगी। ठीक सै? और कति बढ़िया वाली पार्टी। भाई, इसा काम ना करिए, कदे वो भी इनकी ढाल, तेरे सुसराड़िया की ढाल नंगड़ हो। ना, ना, इबकाल कति न्यू छाणना मांग छाणूंगा। देखूंगी। देखिए पहलवान, कदे दही का बड़ा में कपास ना खाए जिए। इब खा ली, आदमी एक बार ठोकर खाया करे, दुबारी ना खाया करे। फिर किमे ब्योत ब्यात सै के ना उनका? ब्योत बढ़िया सै, आगले न्यू कहे कति टनाटन। छोरा ऐसा मिल जा हमने नेप का छोरी का, और नेप का छोरा सै यो। मेरी हाइट की है। और? बस गाड़ी दुआ दी, न्यू कह दिए। गाड़ी तेरा साइकिल तक पंजा को पूछे ने, तू गाड़ी चलावेगा? अरे तो तू रह्या गाड़ी चलानिया। हाँ, गाड़ी मैं तो चला। यो है जरूरी चलाओगा के? घर म आण तो दे। हाँ चल ठीक सै, थारे तै जो मांग्या जा ने, मांग लियो, उनकी तरफ तो ना नहीं आओगी। मेरी बात सुन ले भाई, जब ब्याह करेगा तो रुपये भी लागेंगे। तेरा ही ब्याह का कर्जा को उतरया है नी इब ती, कड़ ते ल्याऊंगी मैं इतनी रकम? ए माँ, तू क्यां तै काली मान रही है? अपने धोरे रही रुपये वाली मशीन। रुपये वाली मशीन कड़ै है? इब भीतर जाऊंगा, अरे खटका दाबूंगा, रुपये रुपये आके पड़ेंगे। हाँ, सही कह है भाई, ये लियाओगी आपका बाप का घर तै? तो ब्याह तो करना ही सै संदीप का। और कित तै ल्याओगी? बतेरे धन्ना सेठ सै बतावा हवा। धन्ना सेठ हमारी ओड़ तो हो चाहे ना हो, ब्याह में इसा धक्का मरवा दिया, ये भी धक्का ना खाऊं। ठीक सै, उस तै बात कर ले एक बार। अरे न्यू कह मन्ने रुपये चाहिए, ल्या के दे, ब्याह करना संदीप का। ना भाई, मेरा तो ब्योत कोन्या। चाहे मेरा साला किडनी बेचो, चाहे मेरा सुसरा फेफड़ा। ठीक सै। पर मन्ने पैसे चाहिए। हाँ, इब उस तै जाके बात करेगा, अक आड़े बैठा बात मारे जागा? ठीक सै, जाऊँ तो। देखिए, किते भीतर जांदे तेरी फुक्सी लगड़े गुब्बारा की ढाले। खड़ी हो रे, खड़ी हो। आ गए आप? हाँ, मैं तो आ गया। हाँ, तेरे तै कितनी बार कह ली? तो? इसी क्यों डरण लग रही है? प्यार तै बात करण लग रहा हूँ। बताओ, के कहो थे? तेरे तै मन्ने इतनी बार कह ली कि तेरे बाप कन रुपये मंगवा दे, रुपये मंगवा दे। तेरे हिंदी में समझ में ना आती के? थम क्यों बावली बात करण लाग रहे हो? थमने दाऊं बेरा है, मेरे बाप का कोन्या इतना ब्योत। अर इब तो ब्याह कराया था, जितना भी जोड़ा तोड़ा था, सब किमे लगा दिया। तो थारा ब्योत ना था, तो इसा परिवार में गड़ना जरूरी था के? हैं? तो ये जो ब्याह में जो जिम्मेदारी होया करे, वे सारी पूरी कर रखी है मेरे भाई ने और बाप ने। इब के रह गया, नू तो बताओ थम। मेरी बात सुन, मन्ने करना मेरा भाई का ब्याह, और तेरे बाप कन फोन मिला और 10 लाख रुपये मांगा। 10 लाख रुपये? हाँ, 10 लाख रुपये। के बात? और मेरा बाप क्यों देगा, किस नाम के? तो तेरा बाप ने दिया भी के सै? मेरे तै के दिया सै? हैं? फोन मिला, आई बात समझ में? मैं कोन्या मिलाऊं फोन। और 10 लाख रुपये थमने चाहिए, मन्ने ना चाहिए, ना मेरा बाप ने चाहिए। तो रुपये भी थम ही करोगे, कोनी करती। तू फोन ना मिलावे। मेरी बात सुन, नंबर थारा फोन में है और थम खुद भी बात करनो जाणो हो, मैं कद्दे कोन्या बात करूं। या आंगली ने ना दूंगा, आई समझ में, हैं? और तू फोन ना मिलाओ तू, हैं? फोन ना मिलाओ तू, फोन ना मिलाओ तू, हैं? मेरी बात सुने, फोन तो तन्ने मिलाना पड़ेगा। राजी खुशी ना मिलाओगी तो नाराज जान ते मार दे, फोन तो मैं फिर भी कोने मिलाऊं। और ब्याह थमने करना है, तो इसमें मेरे बाप की क्या जिम्मेदारी है? मेरी जिम्मेदारी। मेरी बात सुने, पुराने आके किट्टी दाबता टेम नहीं लगाऊंगा। आई समझ में? जै राजी खुशी जिंदगी काटनी है ना, तो चुपचाप फोन मिला दे। मुझसे चाहिए ठीक, फोन ना मिलाऊंगा मेरा बाप। मोस दूं, मोस दूं। हैं? मिलाओगी ना मिलावे? बोले। कर दूंगी मैं फोन। हाँ। मेरा बाप ही जा रहा होगा, बाबू आओगे जब मैं कर लूंगी बात अपना आप पे। देख, फोन भी आ रहा है। अरे भाग, लंबी उम्र ले रहे हैं, पर मन्ने लागे तू लंबी उम्र ना ले। ले। हेलो। हाँ बेबे। भाई राम राम। राम राम बेबे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं, थम ठीक सो? ठीक सां बेबे। अर मेरे बाबू? बाबू भी ठीक सै। अर भाभी के करे? बेबे, वा भी लाग रही है किमे काम पे। अच्छा, ठीक सै तो भाई। ये के ठीक सै बेबे? किमे घबरा रही है बेबे, किमे बात सै तो बता। अरे भाई ना, काम ही घणा था मेरे कने, काम करके आई हूँ तो जी घबराण लाग रहा गर्मी में जाते हैं। अच्छा जी। बाबू कित जा रहे हैं? बेबे, बाबू तो बाहर नै जा रहे हैं, काका आया था बुलाण खातर। अच्छा, तो दाऊ राजी खुशी हो ना सब? बेबे, हम तो जमा बढ़िया सां, ये तू सुणा। मैं भी कति मौज में हूँ भाई, इतना बढ़िया परिवार में ब्याह दी थमने, बहुत खुश हूँ मैं। चलो बेबे, अच्छी बात है। ठीक सै तो भाई, कर ले काम। ये तेरी भाभी तै बात कोनी करी? ना, मैं काम करूँ भाई। चलो। पाछे कर लूँ। कर ले, कर ले। के था यो, हैं? तेरे तै जब का कहण रह्या सारा मैं, पैसा का जिक्र कर, पैसा का जिक्र कर, हैं? बाबू था कोनी। फिर? मेरे पर रुपये तो बाबू ही करके तो भाई तो था, हैं? मेरी बात सुन, शाम तक मन्ने रिपोर्ट मिलनी चाहिए, या नहीं देंगा कि ना दी, रुपया कद मिलेगा, आई समझ में? देख, नहीं फिर मेरा तार हट गया ना दिमाग का, तो तेरे नै जोड़ेंगे। कर लूँ मैं बात। बता दी है, हाड खिंडा दूंगा। बात कर लिए। कति नरमाई में लेके चल रही मन्ने तू। ये कितनी बार कह दिया अक ये डांगर बेच दे, कोनी काम होंदा, लेकिन ना, इनने तो काम करना नी, और मेरे ती दुखी करण पर तुले रहे। सब हाँ। काम की तेरे ऊपर बोझ पड़ रहा है। सुन ले फिर, तन्ने ही सुनाऊं और किसने सुनाऊं थी? इनने बेच देंगे ना, यो दूध पीवे क्यों बारी सवेरी 50-100 ग्राम है, वो भी छूट जाएगा। दाऊ मर जाएगी फिर। थैली वाला भी ले सके। अरे तू आड़ा आ रहा है के? वो मामा ने मन्ने घर ने बिठा रखा है। क्यों, उसका के काम बाबू? अरे वो भैंस लेण की कह है, अर मन्ने उस ती न्यू कही, छोरा रेट बताओगा। बाबू, या तो वाए बात बन गई, गाड़ी ने देख के लाडी के पाँव बैरी हो गए। मन्ने जब आप तक बता रखी, आपने 95 की आ रही है, 1.20 तक देवांगे, क्योंकि भैंस महंगी हो रही है। अरे तेरी बात सही है, वो मन्ने बातां फंसा लेगा, घणा तेज आदमी है। एक बात तो सै बाबू, नए नए तो किमे बेचा के कोनी करदे थामे, बहुत कई दिन हो गए काम करद्या ने, छोटे ही लागे थे। अरे न्यू कह्या जा करे भाई, छोरा इस तै कम कोनी देवे। देख बाबू, तमने सारा बेरा है, अक इतने रुपया हम देवांगे तो टोटा होगा, और इतने हम मिलेंगे तो अपने की मुनाफा भी होगा। तम अपना हिसाब तो बढ़िया लिया दे कर लियो हो। मन्ने बेरा कोनी, वो मेरे ती न्यारा जन वो बेटा बेटा करके उसकी आदत सही खराब है, क्योंकि ये दलाल हो ना, इनकी अटकल आ जा माणसां ने फंसाण में। मैं जिदे कह दूंगा, ठीक सै ले जा तू, 95 कह रही, 96 लिकड़ जाएगा साची मुँह तै। और तम फिर भी बड़ी उम्र के बराबर के भी हो, धमका भी दोगे, मेरे तो वह भी ना कही जाओगी। चलो कोई बात नहीं। अरे एक उसका तमन्ना का फोन आया था। तमन्ना के कहती? वो तो राजी खुशी बताओ थी, फिर मन्ने जिस तरह उसकी बात सी सुनी ना, न्यू लागे तो घबराहट में है छोरी, मैं जाया हूँ रे। बाबू, फिर मैं भी गेले चाल पड़ूंगी थारे। ठीक सै, बहू भी चली जाएगी। बाबू, वार सवेर होगी तो आड़े फिर डांगर ढोर की कौन करेगा? फिर शाम ने चाल पड़ांगे, सवेरे वापस आ जाएंगे, है ना बाबू? कहो तो ठीक सै बहू भी। ले जा, मिला लिए इसने भी। और के, कितने दिन हो गए? फिर तो एक काम कर लिया, मोटरसाइकिल पे भी चले जाओ, हाँ, आ जाएंगे 2 घंटे रुक के ना। हाँ, न्यू कर लो फिर। जाना में तो 1 घंटा लगेगा सारा ही। और दाऊ पूछ के आइए। हाँ। कदे छोरी का जी ना लाग रहा हो। बाबू देख न्यू है, नई नई ससुराल है तो देख जी तो लागेगा। तो एक आधी बार तो न्यू है दिक्कत सी होया करे, परिवार है ना तो मिलण ना चाह करे जा बालक का। बाकी काम तो देख उड़े ते चलना है। कोई ना, तेरे ते नहीं बताओ तो यार, न्यू पूछ लेगी। हाँ, बताओ क्यों नहीं की, बेबे है मेरी, बूझ लूंगा मैं। चल तो फिर, इसने तो पाछा कर लेंगे, अपनी तैयारी कर ले। कह दूँ के 1.20 की उसने फिर? हाँ, 1,20 की कह दो बाबू, बाकी जो तमने अच्छी लागे ना, उसे तरीके से कर लियो। यो उरा सही लगा दिया, एक दो और लगा दूँ हूँ। और सारी माटी बह गई थी। देखियो आधी ट्राली जा ली। ठीक करया। ए महारानी, बाहर नै एक बै। हाँ। इन गाभ्यां नै तेरा बाप संगवावैगा, के भुंडा मचा रखा कमरा में तन्नै? मेरा बाप नै मैं भेज राखी हूँ काम करण खातर, मैं अपणा आप कर लूंगी, तन्नै चिंता करण की जरूरत ना है। तू कर ले तो हमने क्या ना कहनी पड़े धरती, घणी जबान लाग रही के तेरे। तो काम तो मैं ही करूँ हूँ, मैं चाहे सांझ नै करूँ, चाहे दोपहर करूँ और चाहे सुबेर करूँ, तेरे के दिक्कत सै, नू बता नै, तन्नै करणा रह रहा है। घणी फालतू बोलण की जरूरत ना, ना मुंह ना तोड़ के हाथ पे धर दूंगी, बहुत बोलण लागी। नंगड़ करा की तू। हाथ मेरे भी है और तोड़ना मैं भी जाणू हूँ, पर मेरे बाप ने जो संस्कार दे रखे हैं ना, वो बहुत अच्छे हैं। तू हाथ ठा देगी मेरे ऊपर, हैं? ठा देगी के? सारी हाण उल्टी सीधी बात ना करया करे। कर लग रही तू। अरे तो कहूंगी, बुलवाओगी तो। के हो गया भाभी? नू किस तरह बोल रहा है? घेटी में गूठा दे दे, छूट जाएगा पैंडा। क्या ना होता ढूंढ में फिर? या के बताओ भाई इसने, चाहवै न्यू है या तो, अक मर जा माँ बेटा, कोनी मरां, तेरी छाती न्यू फूकांगे। फिर क्यां तै गाओ हो, जब ना ही थमने निकलना तो? तू काढेगी हमने? मैं क्यों काढूंगी? अपने आप गाओ थमे। कितनी बोलण लाग रही है, देख। माँ, पांच चार अच्छे अच्छे मारे ने, एक तो काम चल रहा है। कितनी बोलण सारी हाण उल्टी शिक्षा दिए। देख, हाथ ना तोड़ दूंगा ठीक से। घणी शर्म ना। माँ, क्या तुम्हारा छोरा का? घणे हाथ लिकड़ रहे हैं। अरे यो हाथ पकड़न लाग रहा, वा ना दिखती तन्ने? तो तन्ने थप्पड़ कोनी मारा छोरा का? आज लग मन्ने पांच आंगली ना लगाई से इसका, और तू मारेगी? जद्दे ऐसा है, जब पांच घणी ना बोले। जब पांच आंगली लगा के बात करती ना, तो इतना कोनी बोलता ना इसकी हिम्मत होती। देख, एक दिन तेरे भी लाफे मारेगा और तेरे भी समझ में आ जाएगी अपने आप पे। तन्ने भी तेरे बाप का मारे होंगे, जब तू सर पर चढ़ा रखी है उसने। सुन की? अरे नौलखा, थारे घर क्यां गलत संस्कार दे रखे होंगे, मेरी माँ नै कोनी दे रखे, जो मैं इसकी सेवा कोनी करूं, इसका आगे उल्टा बोल लूं। सारा गांव ने बेरा है, किसे के लखण सिखा रखे, मन्ने ना चढ़ावे। मेरी बात सुने, के साबित करना चाहो तू? सारा गांव में हांडै के डक डक कर दी, हैं? ये पर्चे छप रहे हैं ना थारे, ये अपना आप पे दिख जा है, मन्ने डोलण की जरूरत कोना पड़े। क्या क्या पर्चे छप गए म्हारे? तेरे कम छप रहे हैं? के छप रहे हैं बता? सारे गली में न्यू कह सै, बहू बहुत घणी बोला सै, इसकी जबान कंट्रोल में कोनी। कोई कोनी बोलता तेरे सिवा। जबान तेरी कंट्रोल में कोनी, और जे नू दंगलवावेगी ना तो सुनाएगी लोगां ने तू। तो तू न्यू बोली। जा किमे काम हो ना तो बोल्या कर, नहीं मेरे तो बोलने की जरूरत ना है, बता दी है। तू आगे हो ले ना, कर ले तेरा काम। आगे मर रही है, बता दी है तन्ने भी। ये आंगली नीचे कर ले, काट दूंगा। ते जा ले, हट। आंगली कानी देख के बात ना करया करे। बेलखणी तू, अकल ए कोनी बोलण की जमा ए। मैं न्यू सोचूं जाण दे, ना भिड़ा दूंगी पकड़ के इसने। आए माँ। हाँ। या कातर तो ढंग सर की ले लेंदी, टूटेगी या को दिन पाछे। अरे थी ए कोना जेवड़ी, अरे यो पेडा जमा खराब होण लाग रहा है, या भी वा चुन्नी पाड़ी से मेरी चुंदड़ी। ले बंध गया बस ये, और के एक काम कर दिया। हाँ। ये नीचे तो ये डाली ही काट दिया चक्कू गेली, और लंबा हो जाएगा फिर यो। नहीं, हाँ, डाली कानी देख मत लिए, नहीं तन्ने काट दूंगा ना, ओड भी ना रहेगा। ओ, मन्ने क्यों काटा है? तेरी लुगाई आप काट देगी मिन तो। अरे, तू इसने काटण की बात करे, काटणिया ने को काटदा ना तू। क्या हो गया? उसका इतनी लंबी जबान हो रही, पहले तो बोल्या बोल्या करदी, बात भी ठाण लागी वा म्हारा पे। बर्दाश्त कर लिया आज, उन्ने दो थप्पड़ मारे यार, माँ का आगे झूठ नहीं बोलता, ठीक से, पर बड्डी करके छोड़ दी थी, आगे नहीं छोड़ूंगा भाई। सच में मारे? ना। ना, मजाक कर रहा है तू तो हमारा गेला है, तू तो लिकड़ जा से, वो हमारा सर पर चढ़ा दी बुआ। सब दिन उसने कुकर भुगता रहा। भाई, पहले तो वो बोल्या बोल्या करदी, और आज तो मेरे ऊपर भी हाथ ठाया से, इब इस ढूंढ में मैं नहीं रहूंगी, लेके ही छोरा ने और म्हारा घरा चली जाऊंगी। माँ, माँ, तने कै दिन रख लेंगा, पार तो तेरी बरे बसेगी। समाधान तो यो है, इस रांड का इलाज करांगे। भाई, तेरे तो कोना हुआ इसका इलाज। जब होगा इसका इलाज तेरे पे, जब हम माँ बेटा मर जावांगे, पाछा तो हमारा घेटी में गूठा देकर मार देगी हमने या। डरण की बात ना है, थम इब्बे चालो, इब्बे समार करूंगा उसका मैं। मैं को जाऊं ना, मैं तो शकल भी देख कर राजी कोना उसकी। जा, तू चल जा। ओ भाई, अपनी भुगत ले ठीक से, बाकी समझा दिए, आगे ना मार कनी नहीं लखा। मेरी बात सुने, हाँ। मैं लुगाई का गुलाम कोनी, समझा? इसी हाथा में काटूंगा, तो तू आँखां दे देख लिए। भाई। अच्छा रे, जब तड़काया फिर इसके माँ बाप ने सिखा देगी, उसका भाई ने, उसकी माँ ने मैं पिटवा दी और पड़ोस में भी म्हारी डुंडी पीट देगी। ये तो माँ बेटा पिटवा हमने। बेटा। हम कोनी है भाई। म्हारा खातर तो मारिए ना, तेरा ढूंढ बसा ले। हम तो माँ बेटा लिकड़ जावांगे किते। किसी बावली बात कर रही है माँ, मेरे भाई का मार दे और माँ का मार दे और मैं खड़े देखी जाऊंगा। काम तो इसा हो रहा है कि मैं जमा गुलाम बना लिया तू भी उसने। आपकी कोनी दिखा, म्हारा सर माथो लाणा देगी या ठीक से। और न्यू और का है, अक सारा गाम ने बेरा है, जिसा थारा खानदान है। म्हारा खानदान में के हो रहा भाई सा? म्हारा, हैं? बट्टा लग रहा है को, को दाग लग रहा है? माँ, बांध रख्या, घाम हो रहा है। देख। तो म्हारा खानदान के कमी है? हैं? के कमी म्हारा खानदान में? पहले पूरी बता। हैं? पहले पूरी बात तो सुन लो। मेरी माँ के ऊपर, मेरे भाई के ऊपर हाथ क्यूकर ठाया तने? वो बता तू, हैं? एक बार मेरी ठंडा दिमाग तै बात सुनो। मन्ने कोई बात ना सुननी, तू बता, पैसा ना के रहा, करी बात? हाँ, हाँ, कर ली थी बात। हाँ, फिर कब आवैंगे पैसे? बाबू नू बोले, मैं दे दूंगा करके। अच्छा। और माँ की गलती है, मन्ने किमे कोन्या करया। माँ! माँ की गलती सै? हैं? माँ की गलती है? हैं? मेरी माँ के ऊपर हाथ क्यूकर ठाया तने? और मेरे भाई के ऊपर? मेरी बात सुन, तू नू ना माने। के कहण लाग रहे? थारा दिमाग खराब हो गया के? जब मैं कहण लाग रही, मेरी कोई गलती कोनी, माँ की गलती है सारी। तने मेरी माँ के ऊपर हाथ क्यूकर ठाया? हैं? मन्ने माँ के ऊपर कोई हाथ ना ठाया, माँ झूठ बोल उठाया? माँ झूठ बोलण लाग रही, माँ झूठ बोल रही सच्ची। हैं? मन्ने हाथ कोना ठाया। हाथ परे कर, हाथ परे कर। उठाया तने? हैं? उठाया? गलती होगी मेरी। ये गलती होगी? मैं आगे तै कदे किमे कोनी कहूँ माँ ने। तू करण जोगी रहेगी ना, जब करेगी ना, हैं? अरे नू बता, तने इस घर में आराम से रहना कि ना रहना? रहना है ना? तो पहले पैसा प्रबंध कर। आ जाएंगे ना फिर। कब तक आ जाएंगे? मैंने फोन कर रखा बाबू धोरे, नू बोला मैं भेज दूंगा तेरे भाई का। और जिस बात में झूठ पाई तो? कत्ती भी झूठ कोनी इस बात में। ये तो प्लास्टिक की नलकी है, बाद में लोह की भी हो सके है। पर मेरी इतना सबर कोनी। हाँ, तने मेरी माँ के ऊपर, हैं? मान ली मैंने बात। हैं? मेरी माँ के ऊपर हाथ क्यूकर उठाया तने? तू बता तू, हैं? हैं? मैंने बात मान ली, मैंने मान ली। क्यों मारन लाग रहे हो? देही पे खाल नहीं पाओगी। आई बात समझ में? जै मेरे तै ऊपर को होके चाली ना, तो मैं नहीं सोचूंगा कि तू मेरी लुगाई है। आगी ध्यान में? हट जा। तमन्ना का फोन। हेलो। हाँ तमन्ना। बाबू राम राम। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, थम बताओ। हाँ, ये माड़ी माड़ी क्यां तै बोली? ना ना बाबू, इसी कोई बात कोना। तबीयत तो ठीक सै तेरी? हाँ, ठीक सै बाबू। तमन्ना, बात सवा बता। बाबू, के बताऊँ मैं? तू बोल छोरी। बाबू, ये मन्ने बहुत दुखी राखे हैं दहेज खातर। क्यों? इनने जो मांग्या था वो तो दिया है हमने सब किमे। या ही तो सबसे बड़ी गलती करी है बाबू आप ही ने, कि इनने जो मांग्या वो सब कुछ दे दिया। हमने तो नू दिया था भाई, म्हारी बेटी खुश रहवै। मैं खुश कोना बाबू। इब ये नू कहें तेरे बाप का तै 10 लाख रुपया लेके आ। मन्ने के बेरा कोनी, अर मेरा बाप कने के अर के ना। 10 लाख रुपये? हाँ बाबू। तू चिंता ना करे क्याहें की, तेरी खुशी तै बढ़ के 10 लाख रुपये कोनी, वो भी दे देंगे। बाबू, किसी बावली बात करण लाग रहे हो? के गारंटी है कि 10 लाख रुपये थम दे दोगे और फिर ये चुप रह जाएंगे, आगे ना मांगेंगे? ये हम बात करांगे ना इनतै। बाबू, बात करण में किम्मे कोनी धरया। इनने तो मेरे तै नाटी थी अक ये सारी बात नहीं बताओगी, पर फिर भी मैं मखा बताणा ठीक है बाबू ने, काल ने के बेरा के हो जा। तू मायूस ना होए, और मैं बात करूंगा तेरी सासू तै अर बटेऊ तै। क्याहें की चिंता ना करे, क्याहें की भी। बाबू, आपने मेरी सौगन लागे, जै आपने मेरी सासू अर बटेऊ अर भाई, भाभी तै भी बात करी दो। क्यां तै? ना बाबू, मन्ने बेरा है ना। तो उनने कह दिए, दे देंगे हम 10 लाख रुपये। ब्याह का इतना कर्जा तारया है, 10 लाख और सही। बाबू। हाँ। आपने रुपये कोना देणे, बस बात खत्म। ठीक सै। बावली छोरी है, नू थोड़ी ना होया करे। इतनी परेशान हो रही है और फिर भी नू कहो है, मैं आप हैंडल कर लूँगी। ना बेटी, तेरा बाप इतना कट्टर दिल कोनी, तने एकली ने दुखी हो लेण देगा। किमे न किमे समाधान तो करूँगा। हाय माँ। हाँ। वा पेंशन मिला, 2 दिन हो गए, ली आंदी। ली आऊंगी, के तावळ लाग रही सै? माँ, तावळ तो या लाग रही है, तड़के फोन का रिचार्ज खत्म हो जाएगा और 900 रुपया तो ऊपर हो है। तेरे का अंबानी का फोन आवेगा, हैं? भाई, रिचार्ज खत्म ही हो लेण दिया करे। बे, इसने फोन बिना सरदा ए कोनी, चाले कर गया संदीप। 900 900 का रिचार्ज करवा के भाई खाओगे के? महंगे हो गए, मैं क्या करूं? हो लिए रे महंगे। बता, तू क्या कर रहा है रे? कौन? इसका साला है। साला भी है। मौसी, राम राम। हाँ, राम राम बेटा, राम राम। ठीक सै के? ठीक सै जी। मौसी, राम राम। राम राम बेटी। और ठीक ठाक सो? हाँ, हाँ। अच्छा। राम राम जी। राम राम जी। और घर ने? ठीक है मौसी, जमा। बैठ जा बेटा। कोई, बैठ जाओ जी आप भी। मेरी बात सुन, तेरे भाई भाभी आगे हैं, जै उनकै स्यामी जबान खोल दी है ना, तो बोलण जोगा नहीं छोड़ूंगा। भाई भाभी आगे? राजी ना हो घणी, समझी ना? देख। ना, ये तो मैं लको लूंगी, नू कर लूंगी। अर किमे कोन्या बताऊं, मिल लूं जाके। जा, अर ध्यान रखिए मेरी बातां का भी। जाइए। सफर में ना पसीना पसीना हो जावां हाँ। और सुणा बेटा, घर परिवार ठीक सै ना? मौसी, म्हारे तो ठीक ठाक सै, थम सुनाओ। हाँ, ठीक सै बेटा, आवा सै सांस मालिक की दया तै। अच्छा, चलो, के कमाया करो? बस कुछ नहीं, थोड़ा बहुत घर का काम कर लिया। अच्छा। नहीं, अपना ठाले करने रहा। भाई संदीप तो ऐश करे सै, इसके के नन्नू रोवे सै। हाँ, या बात भी। मौसी, एक काम करो, ब्याह दो इसने, खुआ दो हमने भी लाडू। या बात भी ठीक है बेटी, ले दे कोई तेरी भाण। आप कानी कोन देखा मेरी मौसी। राम राम। राम राम बेबे। भाभी, राम राम। ये माथा में के लग गया? अरे भाई, यो तो मैं पड़ गई, पां फिसल गया था। बेटा, ढंग तै तो चाले कोनी, 100 बै न्यू कह रखी है बेटी, ये पायां ना थोड़ी ढंग तै टेक लिया कर, और न्यू रहवेगी जमा हवा की ढाल। अरे इतने ऊंचे ऊंचे एडियां के वो पार गए, ये कितने ऊपर पड़ जे पैर है। वो तो ले नू सै संदीप, पारने के दिन सै, इब नहीं पारेंगे तो के बुढ़ापा में? वो तो कोई अरे रही बात बेबे, काम की बात नहीं, 1 घंटा पाछा बन जाएगा, अपना आराम तै चाल्या कर। बेटा, बूझो ना काम की तै, न्यू सोचा है कदे मेरी माँ ठा ले कोई काम, आपे आप आगे तै आगे काम करे जा सै। आजा भाभी। चलो ले, अच्छी बात सै बे मौसी। बात कर ले हम। ठीक सै, ले जा। जा बेटी, चली जा भीतर। सारा जमा मेरा जोड़ ले रहा तू भी है। पूरे 5 फुट की हूँ और तू रे? हाँ, हाँ, 5 फुट की। देख संदीप, बालक सब हंसता दिखता। देख ले, बोले भी कौन है। कोई बात ना बेटी, जा। हंसी मजाक करिया करें। तो मेरे तो मिलनी थी, वो भाग फूटी इसके तो। हाँ। जा, चा पानी प्या दे, बना ले साइड दे ही। मौसी नू है, अच्छी बात सै भाण ने। राम राम जी। राम राम। और ठीक ठाक सो? ठीक सां जी, आप बताओ। बस हम भी मौज में। कोई सफर में दिक्कत नहीं हुई? ना जी, दिक्कत तो के हो थी, बाकी भीड़ भड़ाका का तो सही है आज के टाइम में, वो किमें खास बात भी ना होंदी। हाँ, या तो सही बेटा। न्यू बता मन्ने, तेरा बाबू ठीक सै के? मौसी, बाबू ठीक सै। अच्छा। और एक भैंस तो ताजा ब्यारी सै, एक थोड़ी लागड़ सै। अच्छा। धीणे की भी मौज ठीक ठाक सै, खेती भी ठीक लग रही है। बढ़िया सै बेटा। खातर देख रहे भैंस है। हैं? आप बेबे नू कही जा है, मोल का दूध लियो तम। भाई, ब्याई ना है ना, तू तो पहले ब्याड़ी बांध लेंगे। ए भाई, रहण दे, या बेचारी सारा दिन काम में पहले ही दुखी होई रह सै, हमने किमे लैंडा की जरूरत है। के बात होगी मौसी, फिर काम तो भैंस का तो करया ही करदी बेबे, सारा काम आवे है। ना रे बेटा, क्यों दुखी करी, हम तो मोले पी लेंगे दूध। मोल वाला तो इसा ही हो, बाकी थारी मर्जी। हम तो वा भैंस बेचनी सै, वो बेचनी टाल कर देंगे, उरे बेबे के खिंदा देंगे, अपना उरे पियो दूध। बता, घर की भैंस अर घर का दूध होड़ थोड़ी हो सै माँ। फिर तो ठीक सै बेटा, फिर तो भेज दिए, जब फालतू सै तो वा मैं से। चलो, नहीं, फालतू तो देखो के हो था, ले न्यू आपां नै तो देणी थी, समय कोनी। हाँ। इब या भी देखा था मन, जिसा भी सै भी तो बेचारी का थारे स्यामी सै, ये मैं न्यू कहीं जाऊँ, या तो जमा ठाडी है, अपणा काम गुरड़ा रहे हाँ। सही बात है भाई, घणी कमजोर सै बहू। कमजोर तो मौसी खान पान पर सै, किमे इसकी माँ भी इसी सै, मरकली सी, माँ बाप पर भी बालक जावैगा। और भाभी, मेरा बाबू ठीक सै? सारे ठीक है तमन्ना, तू ठीक है ना? हाँ, फिर बाबू नै भी ले आते। ए बावली, छोरी के घर में बाप का आणा सिर्फ दुखमय होया करै। ए भाभी, ये सारी पुराणा जमाना की बात सै, छोड़ इन सारी बातां नै। न्यू बता। तमन्ना, यू के है? यो बताई तो थी मैं भाभी, पड़ गई थी ज्यांतै। दिखाइए। ये बतलाई जाओगी कि मैं चाय पाणी की भी बूझ ले, तेरे घर नै मेहमान आ रहे हैं। वो ही पूछण लाग रही हूँ देवर मैं, मखा इब बना दूँ हूँ। कितनी बार होगी, मैं तो बाट देख के आऊँ, माँ भी न्यू यार, चाय ना पाणी, वा भीतर जाके बैठ गई। कोई बात ना, बनाऊँ सूं मैं, चल तू। चलो के, ये तो कई कई दिन में आवा है, 2-4 मिनट मैं भी बतला लूंगा, तू इतना काम कर ले। आपां तो ना थोड़ी देर में बतलावांगे, और आऊँ मैं एक बार। बावली, फिर मन्नै इतना टाइम कोनी, जोहड़ पर भी जाणा भैंस लेके। ठीक सै तो भाभी, मैं बना दूँ, हैं? तमन्ना, चाह का के करेगी इब्बे? इब्बे तो मन्नै तीस लाग रही है। संदीप, थाम ए ल्या दे ना पाणी। भाभी, वो ले खड़ी, बाट देखण लाग रहे हैं। माँ इतना बेरा सै होगा, फिर अच्छो में हो जाएगी। ठीक सै, मैं बनाऊँ हूँ चाय। चलो, तुम भी बाहर नै बैठ जियो। आ जा भाभी। दे दूंगा पाणी धरती। ठीक सै, चलो। ठीक सै बेटा, अपणा सुख शांति तै घर बसा ल्यो। तेरै माँ तो सै कोन्या, बहू भागवान आ रही है, समझदार सै। मौसी न्यू सै, सुणन लग रही है या क्यों सराहण लग रही है, जाण दे खूंटे पड़ पड़ मारेगी म्हारै। कोई बात। चला रहे हैं अपणा काम राजी बोल के जो कर भी। बेटा बालक सै, समझा के रख ल्यो। चलां इबे। चलो। ठीक सै बेबे। मौसी दे फिर हमने भी इजाजत। ठीक सै बेटा। संभाला काम ना, बाबू एकला ए सै। वो मैं बोला, वो भैंस आला देख लियो। अर देख, न्यू चिंता ना करियो रुपये की, टेंशन ना लियो। मान गए जी आपने भी, हम तो जमा ए पराए कर दिए। जे भैंस मोल बेचणी होगी ना, तो गांव राम में व्यापारी घणे हैं। मेरी भाण सै अर थाम रिश्तेदार सो, उरै भेज देंगे हमें, इसी कोई बात कोनी। अपणा आराम तै दूध पियो जी, नाट जावै जब ले जावांगे म्हारी नै। ठीक सै बेटा, पुचा दिए। कोई बात ना मौसी, पुचा दूंगा बाबू तै बात करके। हाँ, कर लिए। 1-2 दिन में जिसा भी टाइम लगेगा। चला मैं भैया। ठीक सै भाई। ठीक सै। चल तो। तमन्ना, ठीक ठाक रहिए। आए हो। किसी चीज की जरूरत हो ना, बता दिए। ठीक सै भाभी। वो बैग? ओ भूल गई भाई, मैं ले आऊँ सूं। इसी भुलक्कड़ सै भाई तेरी बेबे तो। किमे बात नहीं मौसी, रह जाएगा भूल चूक। या म्हारे आली तो गेले नहीं कढै थी। ये दांत पाड़ै या। ले भाई। ठीक सै बेबे, चलां जी। ठीक है, राम राम। ठीक सै बेटा, ध्यान तै जाइए और फोन फान कर लियो पहुंचा पाछे। माँ। हाँ भाई, थारली मर्ज बताओ इब के सै। या मिर्ची खोज खोज की बात बूझै। हाँ। उन्हें सान कोनी हो रही। पता ही तो कोनी होगी उसनै। मैं डगर गया। माँ, चाय बणा फलाणा, नहीं तो सारी बता दी। जब ये भेजा था मन्नै तू। अरे तू तो काम की चीज लिकड़्या। अरे एक देख के कहण लाग रह्या। नाट जाएगी ना, तो हम लेण आ जाएंगे। अरे नाट्यां पाछै ले जाण जोगी छोड़ांगे कोनी। यो भी चोखा चुगड़ा चास दे इनका, भैंस ले आई। लाख की चट्टी लाग गई। यूं न्यू कर, रपी दे गया ना दे गया, बूझ तो ल्यूं। बूझ उसनै एक बै जा, खड़े हो। यो ताड़ै तो उठ्या ही कोनी था, वो बन्नो बन्नो गई। होगी, होगी तय। हाँ। ले, रुपया दे तावली सी। रुपये? हाथ में खाज चाल रही है, तावली रुपये दे दे ल्या। माँ। हाँ, बोले। ले नहीं तेरा भाई रुपये। कही थी रे तेरी? मेरा भाई कौन से रुपये ले आवा था? क्यों, तन्नै कही कोनी उसती रुपया की? अरे और क्या उतर आया था वो? हम पागल समझ रखे हैं के? अक बोली बूच लिख रखे हमारी शक्ल पे। मिलण आया था, और मन्नै ना बेरा के लिख रखा है के ना, पर मेरा बाप धोरै इतने रुपये कोन्या, बस। मेरी बात सुन, इतनी करड़ी बोलने की जरूरत ना सै, आई समझ में? इसका मार दो चार मुंह है मुंह इसका। जब मैं कह दिया नू कह दी कि मेरे कोन्या बाप कन रुपये, फिर क्या था ये धक्का करण? क्या धक्का करण लाग रहे, हाँ? नकटी हो रही तू जमा, बेशरम है, तेरे ती एक पे कह ली। मेरा जी कर है। मन्ने सांस कोन्या आ रहा मेरे। या ठंड करण लाग रही है, सांस कोन्या। बड़े फंड ना करे, कितना ना मरती तू। पकड़ी रखा घेटी नू। मैं कहूँ, रुपये तो लेऊंगा इस तै। लग्गा के मरण मर जा, एक मैं ही। इसके बाप के धोरै रुपये तो लूंगा मैं। हाँ। पर सहज सहज करके लूंगा। ऐसी तो आ गया। अरे रुपया की भी भर लेगा वो। देख। देख के फंड करे सै। के फंड करिए, खड़ी हो। फंड खड़ी हो। रुपये तो लेने पड़ेंगे, कदे राजी हो रही हो। खड़ी हो सड़ दे ही। खड़ी हो ले। तमन्ना, तमन्ना। के कर दिया रे? माँ, या तो हांसी में फांसी होगी। ओ निकम्मे, या तो मरगी। तेरे तो थप्पड़ चट्टू मारण की कही थी, जान तै मारण की ना कही। तमन्ना, तमन्ना। मर गई या तो। के करां? छोरा, ये तो देवड़े कर दिया अपनी जान नै। इब के करां? तो के करूँ माँ? मेरा तो दिमाग काम करना बंद कर गया। भाई, अपना दिमाग काम कोनी करे। इसने शिकायत कर दी ना, इनने बहू मार दी। और पुलिस है, तो डंडे इतने मार देगी, सुनना पाछा कर देगी। कोई चीज सोच दिमाग में, इसके ऊपर इल्जाम लगा के और आप दूर हो जाओ। बता, सोच किमे, मेरा तो आप दिमाग कोनी, के करूँ मैं भी इसका? एक बार इसने ऊपर नै तो गेर दे, फिर देखांगे। सीधी कर बेटा इसने, और सोच ले किमे। आइडिया माँ। के? तमन्ना, तमन्ना बेबे, बोली बेबे, तेरा भाई बोलण लाग रहा है, तमन्ना, तमन्ना। कोनी बोल रहा इब। बाबू, ये तो थोड़ी देर पहला तो ठीक ठाक छोड़ के गया था मैं। मौसी, के बात हुई? हार्ट अटैक आ गया जी। इसी बावली बात कर रहा तू, हैं? मन्ने तो बताते आने भी शर्म आवे है। मरदी मरदी म्हारा काला मुंह करवा गई। या के बोलण लाग रहे हो तमे? हाँ बेटा, ठीक कहण लाग रहा है यो। इसका किसी छोरा गेला चक्कर था और हमने इबे बेरा लग गया था। माड़ी मोटी धमकाई और भीतर बड़दे फांसी खागी बेटा या। ना मौसी ना, मेरी बेबे पे गलत इल्जाम लगाण लाग रहे हो। मेरी बेबे इसी कोनी है। काश या बात सच्ची होती। अरे झूठ की भी कोई सीमा होंदी होगी। हम झूठ क्यां तै बोलना थे? या तमने मारी सै बेटा। समधी। चुप हो जाओ। मौसी, हमने यकीन कोनी अक या खुद किमे खा पी के मर जेगी। अर बाबू, इब हम याड़ ते गए थे ना, मन्ने इसके गाल पे और शरीर पे निशान देखे थे, इसके मार राखे थे, और इसके गेल ना कुछ ना कुछ जरूर गलत होया बाबू। जब तन्ने निशान देखे थे, तो मेरे आगे क्यों कोनी बताई तन्ने? मैंने पूछने की कोशिश करी थी। अरे मेरी सच्ची बता दो, हैं? ना जी, इसी कोई बात कोनी जी। इसी किमे बात कोना। दीप, सारी गलती मेरी सै। वो तो या पड़ गई थी। अपनी क्या गलती थी बाबू? छोरी का फोन आया था मेरे धोरे, न्यू बोली बाबू, ये 10 लाख रुपये मांगे हैं और मन्ने हाँ भर ली। तेरी जगह मैं आ जांदा ने, सारी बात पूछता इसते, के बेरा आज यो दिन ना देखना पड़े। चौधरी साहब, 10 लाख? इसे हाँ, ये खा गए इसने। वो तो बिजनेस करण खातर कही थी, जब तेरे बाबू कन सै तो मांग ले, ना है तो टाल कर दे। इसे बड़े इल्जाम तो ना लगाओ म्हारे पे। मौसी, तू लगाण लाग रही है, वो छोटा इल्जाम है के? शर्म कर ले किमे, इब भी सच बता दे। बेटा, सच ए बताऊं मैं, झूठ कोना बोलदी। बाबू जी, 10 लाख रुपया की बेबे ने थारे ती बात बताई थी, तो मेरे आगे क्यों कोनी बताई तमने? अरे यार, नाटगी थी, बोली बाबू जिक्रा ना करिए किते। ये बचगी बेबे अपनी, जिक्रा दबया दबाया रह गया बाबू। तमने तो तार आली कर ली होगी बाबू बेटियां ने। मैं किस तै जाके जवाब मांगू? ये सै कसूरवार इसके। अरे हमने के कसर छोड़ दी थी रे? अरे वो कसाई के पेट। कसाई के पेट तू, हैं? अरे, के कमी थी रे मेरे बाण में? रामा ने ब्याह में के कमी छोड़ी थी रे? बेटा, ऐसी कोई बात कोनी। बाबू, पुलिस धोरे फोन मिला, सारे के सारे घरक्यां ने फांसी नहीं तुड़वा दूं ना, तो मन्ने मेरी माँ बाप का जन्म ना लिया। मैं बताऊंगा ना। अपना बेटा का घर उजाड़ दिया। किसी माँ है तू? इनकी यह सजा है, ये तो सच बता दो। रुक जा बाबू। हेलो। हम तो जी राम राम जी। बता लाग रहे हैं, इब या मर गई। जी। जवाब तो या देवे, अरे थम चाहे किमे करे ना होई। चुप हो जा एक बारी, चुप। जी एक बारी मेरी भाण की हत्या कर दी। उरै आ जाओ आप। हाँ बेटा, पकड़वा दे हमने। अरे मेरी बाहण ने के बिगाड़ा तेरा थारा रे? ये सारे मिल रहे हैं। हाँ, कुत्ते, तू तो था उरे, तू तो बता इसका था किमे, हैं? मन्ने कुछ कोनी करया जी, इनने मारी दोनों ने। अच्छा, बता किस तरह मारी है? मैं सारी सच्ची बता दूंगा, पर मन्ने पुलिस में ना भेजियो। कोई बात कोनी, वो बाद की बात है, पहला जो बात बूझी जाए है उस पर ध्यान दे। इनके खिलाफ मैं गवाही भी दे दूंगा। अरे तू बात बता ना। बात कौन बतावे, एक जुट्टा हो गया था ना। मेरा भाई ने घेटी मौसी है। अच्छा, और तू खड़्या खड़्या देखण लाग रहा था, तो एक बात सुन ले, जो खड़्या खड़्या देखता हो ना मर्द माणस कानी, तो वो बराबर का गुनहगार हो है। और तू ना जाई बे। तेरा घेटुआ मसूक है, तेरा मसूक है बे, हैं? अरे कसाई, कुकर बेच रहा है। बेटा, इन पुलिस सजा देगी। इसका भाई जी वही बे, ठीक है। बैठा हुआ है। हाँ, और यो तो उस दिन बता, तो तन्ने भी कोन छोड़ूं मैं। हाँ, तन्ने सारी बेटा बेरा पट गया था। वो आ गई, गाड़ी आ गई। मेरी बाहण का मरण में तेरा भी हाथ है। खड़े हो। हाँ, तन्ने तू बता देंदी ना, उतने सारे कट्टू इन त्याड़े घेर की। बाहर। अरे चल। पुलिस ने पकड़ा। खड़े हो। हमने कुछ ना करे, हमने कुछ ना करे। खड़े हो। राम राम जी सारयां ने। आपने स्टोरी देखी जी, हमने इसमें क्या दिखाने की कोशिश करी है कि एक इंसानियत का इंसानियत का नाता भी हो है। ये कोनी होंदा कि हमें अपने स्वार्थ में इतने अंधे हो जावां कि नू भूल जावां कि वो हमारे घर का सदस्य है या एक इंसान है कि नहीं। जिस तरह की आपने देखा, इतना दहेज का क्यों लालच कर रहे हो? अपनी ये कमाई तो थारा पूरा नहीं पाटन लाग रहा, तो बहुआं का, भाण बेटियां के पीहर तो मंगाए तो कै एक दिन काम चल जाएगा? कितने एक दिन तो हमें सूखी रोटी खा सकोगे? थारी वा खराब माटी होगी जिसकी कदे किसे भी ना हुई हो। दूसरी बात है, एक बात और भी कहना चाहूँगा कि मतलब जो इंसान ने जन्म मिल गया, वो अपना है ना अच्छा तरीका ते सबके साथ घुल मिल के रहो। यो एक मेला है, इस मेले में तो कद आपां बिछड़ जावां, किसे ना बेरा। अगर नू बेरा हो ना तो कोई जावे ही कोनी। लेकिन फिर भी इंसान इसे हो रहे हैं, आज का टाइम में तो इसा घोर कलयुग आ गया, हाथ ना हाथ खाण लाग रहा है। नू सोचा सब किमे तेरे धोरै आ जा, यूं मर जा। क्यों भाई? अरे वो कम तै कम अपने पायां पे खड़्या होगा ना, तन्ने सेधा तो कोनी गा, जे उधारा नहीं देगा तो। लेकिन अरे एक बात और मैं कहना चाहूंगा भाई भाटला, जो ये माँ बाप दहेज देण लाग रहे हैं ना, ये सबसे बड़ा पाप करण लाग रहे हैं, अपनी बेटी ने नरक की तरफ धकेलण लाग रहे हैं। आज का समाज में ऐसा होण लाग रहा है, अक दहेज लेण का चक्कर में वह उसने मार दे हैं। हर नु कहे 100 में तै 90 छोरी इस तरह मरण लाग रही है। तो भाई इस जो यो प्रथा चालण लाग रही है ना दहेज लेण और देण की, इसने खत्म कर दो भाइयो, ताकि भाण बेटी आराम तै अपना सुख तै जीवन व्यतीत कर सकें। खुद 10 नूहां की कमाई तै अपना काम चालेगा भाई रे, दूसरे की धन पर नीत ना टेको। और जब वे छोरियां ना मारे गए ना भाई, तो आगे हमने बहू भी ना मिलेंगी। और दूसरी बात मैं तो या कहूँ कि आजकल तो पढ़े लिखे जमाना हो रहा है, मेरी भाणां तै भी रिक्वेस्ट है कि वो ना दबो। पहलड़ी तो डरया करती बेचारी, अत्याचार सह जांदी, क्यों सहन लाग रही हो तामे? लेकिन अगर परिवार अच्छा है, तामे गलत चालो, वो भी गलत है, लेकिन थारे ऊपर गलत होना है, वो भी गलत है। अपने माँ बाप ने बताओ तमी, भाई, म्हारी के लिए यहाँ बात बन रही है, तो थारा परिवार थारा साथ रहेगा और उसका समाधान भी लिकड़ेगा। और जो मेरी भाण की गेल्या बनी ना, या कोनी बनेगी रे, क्योंकि जन्म दोबारा दोबारा ना मिलता, एक के बार मिले है। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।